हाँ जी, आ गए आप? आ गया मैं पहले गया था चर्च के बाद फिर मैं बाजार चला गया और कुछ चीज़ें खरीदी। शॉपिंग नजर आ रही है मुझे। काशिफ आपको बहुत अच्छी लगेंगी। ये देखें, ये मैं काफ़ी देर से ढूंढ रहा था, ये ड्राइव मुझे नहीं मिल रही थी मेरे कंप्यूटर के लिए, और ये भी मुझे काफ़ी सस्ता मिल गया। ये 550 का मिल गया मुझे। और ये कैमरे की बैटरी के लिए चार्जर था जो मेरे पास नहीं था, ये तकरीबन 1200-1300 का मिल गया। ये एक और बैटरीज के लिए रिचार्जेबल मुझे मिल गया गैजेट। और ये देखें लेंस, ये वाला लेंस जो था मैं काफ़ी देर से ढूंढ रहा था और मुझे मिल नहीं रहा था, और आज जैसे ही मुझे मिला मैंने फ़ौरन ले लिया। ये तो बड़ा महंगा लग रहा है। काशिफा नहीं, सारी चीज़ें अच्छी कीमत में मुझे मिल गई तो मैंने ले ली। अच्छा, यासिफ आपका ख्याल है कि हमें इन सब चीज़ों की ज़रूरत थी? जी हाँ, नहीं। मेरा ख्याल है कि नहीं थी। यासिफ यानी कि आज जो आप पैसे लेकर गए थे वो आप सारे खत्म करके आए? हाँ, मैं आज थक भी गया हूँ, लेकिन पैसे मैंने वाकई खत्म कर दिए सारे। यासिफ, आपको पता है कि हमें हर चीज़ जो मिलती है वो खुदावंद की तरफ से मिलती है। बिल्कुल। और खुदावंद ही है जो हमारी हर चीज़ का मंबा है, और खुदावंद ने हमें इन चीज़ों का मोहतार बनाया है, यहाँ तक कि हमारे पैसे का भी। लिहाजा मेरा ख्याल है कि मसीही होते हुए ये ज़रूरी है कि हम अपने पैसे को खुदावंद की मर्जी और उसके जलाल के लिए इस्तेमाल करें। आपने बिल्कुल ठीक कहा, मैं आपकी सारी बातों से इत्तेफाक करता हूँ। बस अचानक मुझे ये चीज़ें नज़र आई तो मैंने ले ली। लेकिन ये आपने बिल्कुल दुरुस्त बात की है कि मसीही होते हुए हमें अपने माली निज़ाम को जो है वो ज़रूर उसका ध्यान रखना चाहिए, बजट में रहकर चीज़ों को करना चाहिए। और कई दफ़ा मसीही होते हुए भी हमारे ख़ानदानों में जो है वो माली मामलात में या माली निज़ाम को चलाने में काफ़ी मुश्किलात हो जाती हैं, और मैं समझता हूँ कि ऐसे मौक़े पर हमें कलाम मुक़द्दस से इस चीज़ के लिए रहनुमाई लेनी चाहिए। यासिफ, ये बात हमें याद रखने की ज़रूरत है कि ये मसला सिर्फ शादीशुदा ख़ानदानों का ही नहीं है, बल्कि जो गैर शादीशुदा अफराद हैं वो भी कई दफ़ा ऐसे मसले से दो चार हो जाते हैं। लेकिन बात यह है ज़रूरी कि हमें कलाम मुक़द्दस में से सीखना चाहिए, और ख़ास तौर पे उनके लिए भी जिनके भी शादी नहीं हुई है वो भी कलाम मुक़द्दस में से सीखें, ताकि कल को जब वो अपनी अज़दवाजी ज़िंदगी में आते हैं तो वो कामयाब ज़िंदगी गुजार सकें और अपने माली हालात को, अपने माली मामलात को बेहतर तौर पर चला सकें। फिर जैसे आपने पहले कहा कि हर चीज़ का मंबा जो है वो खुदावंद है, और खुदावंद ही हमें ये सारी बरकतें देता है, और खुदावंद के वसीले से ही हम ये सारी जो नेमतें हैं अपनी ज़िंदगी में उसे इंजॉय कर पाते हैं और उसे इस्तेमाल कर पाते हैं। और कलाम मुक़द्दस भी इस बात की तस्दीक करता है। और आपकी इस बात से मुझे याद आया, याकूब उसका पहला बाब और उसकी 17वीं आयत में काशिफा इस तरह लिखा हुआ है, जो आपके लिए और मेरे लिए ख़ास तौर पर भी जो है वो याद दहानी के लिए है। और उसकी 17वीं आयत में इस तरह लिखा हुआ है कि हर अच्छी बख्शिश और हर कामिल इनाम ऊपर से है और नूरों के बाप की तरफ से मिलता है। हर अच्छी बख्शिश जो है वो हमें खुदावंद से मिलती है, और इस बात के लिए हम खुदावंद का शुक्र करते हैं कि वही हमें ये बख्शिश जो है वो बख्श देता है। और कई दफ़ा काशिफा वाकई हम इंसान होते हुए अपने माली जो निज़ाम है उसको बेहतर तौर पर नहीं चला पाते, और अपने पैसे को जो है वो खुद गर्जी से इस्तेमाल करते हैं। कई दफ़ा हम अपनी ख़ानदानी ज़रूरतों को भूल जाते हैं, कई दफ़ा हम अपने शायद बच्चों की कई ज़रूरतों को भूल जाते हैं, और कई दफ़ा हम खुदावंद को भी भूल जाते हैं, खुदावंद का हिस्सा उसे देना भूल जाते हैं। और मुझे याद है कि बहुत सारे लोगों से मेरी बात हुई अपने चर्च में पैसे देने के हवाले से या चर्च में हदिया देने के हवाले से, और जहाँ हम खुदावंद के लिए देने की बारी आती है वहाँ अपनी मुट्ठियों को बंद कर लेते हैं, और जहाँ 10वां हिस्सा खुदावंद को देने की बारी आती है तो वहाँ पर हम इसमें बड़ी तकलीफ भी महसूस करते हैं। यासिफ, मैं समझती हूँ कि ये उस वक्त होता है जब हम अपने माली मामलात में किसी के जवाबदेह नहीं होते। तो अगर कोई शख्स शादीशुदा है तो अच्छा होगा कि वो अपने जीवन साथी को इस जिम्मेदारी को दे, और आप देखेंगे कि आपकी जो ख़ानदानी माल का जो भी निज़ाम है वो भी बेहतर होगा, और आप खुदावंद के इस बरकत के जो है वो बेहतर मुख्तार ठहरेंगे। और काशिफा, पैसे का इस्तेमाल जो है वो हमारा खुदा के साथ ताल्लुक़ जो है उसको भी ज़ाहिर करता है। जब हम अपने माली निज़ाम को बेहतर तौर पर खुदावंद की मर्ज़ी के मुताबिक लेकर चलते हैं तो ये हम खुदावंद के नाम को जलाल देते हैं। और अगर किसी ख़ानदान में माली मुश्किलात हैं या वो माली मुश्किलात की से परेशान हैं या दो चार हैं, तो मैं ये समझता हूँ कि कई दफ़ा
ایسے خاندانوں میں خداوند جو ہے وہ اس طرح راج نہیں کر رہا جیسے اسے کرنا چاہیے، اور اس لیے کئی دفعہ مالی مشکلات کا، پریشانیوں کا، فکر مندی کا جو ہے ہمیں سامنا کرنا پڑتا ہے۔ اور الیاسف ایسے حالات میں کئی دفعہ یہ ہوتا ہے کہ ہمیں پریشانیاں اور فکریں گھیر لیتی ہیں اور ہم خداوند کے وعدوں کے اوپر بھروسہ کرنے کے بجائے اپنے اوپر بھروسہ کرنے لگتے ہیں۔ اور کاشفہ ہم دیکھتے ہیں کہ خداوند کے پاس ہر چیز کا اختیار ہے، جیسے آپ نے پہلے بھی اس کا ذکر کیا، اور اگر ہم اپنی مالی حالت کو لے کر یا مالی نظام کو لے کر کسی بات کے لیے پریشان ہیں یا فکر مند ہیں یا مالی حالات میں اپنے مسیح ہوتے ہوئے کسی وجہ سے فکر مند ہیں، تو یاد رکھیں کہ ہمیں فکر کرنے کی ضرورت نہیں ہے۔ ہمارا خداوند جو ہے وہ یہوہ یری خداوند ہے۔ فکر مندی انسان کو کہیں نہیں لے کے جا سکتی۔ وہ اس طرح ہے جیسے آپ وہ جو ہلنے والی کرسی ہوتی ہے اس کے اوپر بیٹھے ہیں، وہ ضرور آپ کو ہلا رہی ہے لیکن آپ کو کہیں پر بھی نہیں لے کے جا رہی۔ بالکل اسی طرح ہماری زندگی میں فکر کا حال ہوتا ہے۔ جب ہم فکر کرنا شروع کرتے ہیں تو وہ فکر جو ہے وہ ہمیں کہیں نہیں لے کے جاتی، کسی نتیجے پر نہیں پہنچاتی۔ لیکن جب ہم خداوند پر بھروسہ رکھنا سیکھتے ہیں، اپنے مالی معاملات کو، مالی الجھنوں کو، فکروں کو، پریشانیوں کو خداوند کے ہاتھ میں دیتے ہیں تو خداوند خود اسے سنبھالتا ہے۔ پہلا پطرس اس کا 5واں باب اور اس کی 7ویں آیت جو ہے وہ ہمیں یاد دلاتی ہے کہ اپنی ساری فکر خداوند پر ڈال دو کیونکہ اس کو ہماری فکر ہے۔ اور آخر میں کاشفہ، مسیحی ہوتے ہوئے اپنے مالی نظام کو بہتر طور پر چلانے کے لیے میں کچھ پوائنٹس ہیں، کچھ نکات ہیں جن کا ضرور ذکر کرنا چاہوں گا تاکہ ہم اپنے آپ کو بہتر حالات میں لے کے آ سکیں۔ پہلی چیز یہ ہے کہ اگر کسی مالی مشکلات میں سے آپ دوچار ہیں یا گزر رہے ہیں تو پہلے اپنے خاندان کے لیے بجٹ بنائیں اور کوشش کریں کہ اسی بجٹ کے اندر آپ اپنی ضرورتوں کو جو ہے وہ پورا کریں۔ پھر دوسری چیز یہ ہے کہ اگر آپ کی زندگی میں کہیں ادھار ہے تو پیسے کا ادھار تو اسے ضرور ختم کریں، کیونکہ یہ ایک جو ہے وہ فکر مندی کا بہت بڑا سبب ہماری زندگی میں بن جاتا ہے۔ اور پھر میں یہ کہنا چاہوں گا اور یہاں پر تلقین کرنا چاہوں گا کہ خداوند کا حصے کو جو ہے وہ ضرور دیں چرچ میں، اور یاد رکھیں کہ خداوند جو ہے وہ خوشی سے دینے والے کو جو ہے وہ عزیز رکھتا ہے۔ اور آخری بات یہ ہے کہ اپنے مالی نظام کو بہتر چلانے کے لیے اپنے آپ کو کسی کا جواب دہ ضرور بنائیں۔ ایسا کرنے سے جو ہے وہ آپ اپنے نظام کو اور بہتر طور پر لے کر چل سکتے ہیں اور یوں خداوند کے نام کو جلال دیں گے۔ الیاسف، میرا خیال ہے کہ ان ساری باتوں سے بہت سے مسیحیوں کو مدد ملے گی کہ وہ اپنے مالی نظام کو بہتر بنا سکیں۔ تو میں چاہتی ہوں کہ جو کچھ آج ہم نے بات چیت کی ہے اس کو ہم ایک دفعہ دہرا لیتے ہیں۔ خداوند ہماری زندگی میں ہر چیز کا منبع ہے۔ اس نے ہمیں ہر چیز کا مختار بنایا ہے، یہاں تک کہ ہمارے پیسے کا بھی۔ اس لیے ہمیں اپنے پیسے کو خداوند کی مرضی اور اس کے جلال کے لیے استعمال کرنا چاہیے۔ مسیحی خاندانوں میں اگر مالی نظام کو چلانے کی مشکل ہو تو کلام مقدس کی رہنمائی ضروری ہے۔ ہم اپنے مالی نظام کو درست طور پر چلانے سے بھی خداوند کے نام کو جلال دیتے ہیں۔ اپنے پیسے کے معاملے میں اپنے جیون ساتھی کی مدد لیں۔ ایسا کرنے سے ہم اپنے خاندان کے مالی نظام کو بہتر چلا سکیں گے اور خداوند کی اس برکت کے اچھے مختار ہو سکیں گے۔ کاشفہ، جو کچھ آج ہم نے کلام سے سیکھا ہے اس سے مجھے واقعی اندازہ ہوا ہے کہ ہم نے اپنے بجٹ سے باہر اس پر خرچہ کر دیا ہے۔ تو میں ایسا کرتا ہوں کہ میں یہ بھی واپس کروا دیتا ہوں اور میں یہ بھی واپس کروا دیتا ہوں، میں یہ بھی واپس کروا دیتا ہوں، اور میں الیاسف، میرا خیال ہے اس کو رہنے دیں کیونکہ مجھے اپنے کیمرے میں اس کی ضرورت ہے۔ آپ کو یہ چاہیے لینس؟ جی مجھے چاہیے۔ پھر میں یہ واپس کروا دوں۔ اس کا مطلب جو سب سے مہنگی چیز تھی وہ آپ نے رکھی۔